हेलो फ्रेंड्स, आज जीवा माछ को केमती खाइबा को दियंती माछ केमती खाउछन्ती मु तुमको देखेबी। ता पूर्व लाइक सब्सक्राइब शेयर निहाती करेंगे। आपण मान सपोर्ट दरकार। चलते जीवा वीडियो को। ये माछर दाना देखिपे। कौन ये पोखरी आड़े हाँ ताऊ कह आणिक आस ये कौन बच ये पोखरी को रास्ता बहुत सुंदर परिवेश। सबकिछि ग्रीन ग्रीन। बस आसिक पहुँची गले आमर माछ पोखरी। ये हला गोटे पोखरी। आ गोटे पोखरी आ गोटे पोखरी बर्तमान यहाँ घास सकाशे पूरा नील है पानी अवस्था ना केते बढ़िया पाखे पोखरी। ये पोखरी रे आमर माछ छड़ा हुए छड़ा भी होती। आमे आउ टिके परे दाना पकेइबा माछ माने खाइबे। आउ पोखरी को लागिकी भी धान धान गछ भी लगी। मैं आपन को देखदेवी। बहुत सुंदर नजारा। बहुत सारा धान गछ लगी। पूरा ग्रीन ग्रीन पोखरी को लागिकी पूरा धान गछ। आसतु जीवा दाना पकेबा माछ केमती खाउछन देखिबा। वीडियो को स्किप करेंगे देखिए, लाइक करेंगे, शेयर करेंगे, सब्सक्राइब करेंगे। आपण मानकर ब्लेसिंग रखिए, सपोर्ट रखिए। सब्सक्राइब तो निहाती करेंगे। चलतु जीवा माछ खाइबा देखिबा। टाटा चलो। बहुत पानी से माछ गुरा पदा को बाहर ना। जो नील पड़ जा देखा जाऊनी दाना गुरा सब पदा को बाहर ना। से अल्प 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 कि खाऊ।
କୁଆଡ଼େ ଗଲେ ସବୁ ମାଛ ଭାଇମାନେ ପଦାକୁ ଆସ। ଲୁଚି ଲୁଚି ଖାଉଛନ୍ତି। ଲୁଚି ଲୁଚି କିଆ ପାଇଁ ଖାଉଛ? ପଦାକୁ ଆସ ସବୁ। ଖାଅ ସବୁ, ଦାନା ତ ଗାଈ ସବୁ ଖାଅ। ଆଜି ଯିବାନି? ଆଜି କେତେବେଳେ ଯିବା? ମା ଯିବା 5ଟା ବେଳକୁ ଆଉ। ନାହାନ୍ତି କୁଆଡ଼େ ଗଲେ? କୁଆଡ଼େ ଗଲେ ସବୁ? ଯିବା ଆଜି ନା? ଆଜି ଯିବା ମୀନା ବଜାର ବୁଲି। ନାଇଁ ତାର ଏକ୍ଜାମ୍ ଅଛି। ନାଇଁ ସୋମବାର ଅଛି। ଆଜି ଖାଉଛନ୍ତି ରେ। କେତେ ସଫା ହେଇଗଲା ପୋଖରୀଟା। କାଲି ତାର ସୋମବାର ଏକ୍ଜାମ୍ ଅଛି, ନହେଲେ ଯାଇଥାନ୍ତା। ଓଏ ଟାଙ୍ଗୁରୁ, ମାଛ ଦେଖ, ମାଛ ନବୁ ଗୋଟେ ମାଛ? ମାଛ ଗୋଟେ ନବୁ? ହଁ ପୁଅ ଗୋଟେ ମାଛ ନବୁ? ପୁଅରେ ଗୋଟେ ମାଛ ନବୁ? ଦିନଟା ଆଜି କ'ଣ କରୁଥିଲୁ? ତୁ କେବେଠୁ ଘାସ କାଟିଲୁ? ଘାସ କେତେ MMରେ କଟାଯାଏ କହିଲୁ? ଘାସ କେତେ MMରେ କଟାଯାଏ କହିଲୁ? ଦେଖେ, ମୁଁ ଗୋଟେ ଥରକରେ ଘାସ ମରା ଔଷଧ ପଇଲା, ଦେଖ ସବୁ ମରିଗଲା। ପୁରା ଖିନଭିନ ହେଇଯାଇଛି। ଏ ବାଟଟାକ ପୁରା ମରିଯାଇଛି। ପୁଅ ମାଛ ନବୁ? ଡାକେ ମାଛକୁ, କହ ଗୋଟେ ଭାକୁର ଆ ଡାକେ। କାଲି ମୋତେ ଘରେ କହିଲେ ଆରେ ଦାନା ମୁଁ ପକାଉଛି, ଆଉ ଗୋଟେ 2 କିଲିଆ ମାଛଟେ ପୁରା ହୁଡ଼ା ଉପରକୁ ଡେଇଁ ପଡ଼ିଲା ହେଲା। ଯେମିତି କହିଲେ ହୁଡ଼ା ଉପରୁ, ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କଲିନି। ମୁଁ କହିଲି 2 ମାସରେ 2 କିଲିଆ ମାଛ, ମାନେ ଏଇଭଳିଆ ଟାଉଟର କାମ। ପୁଅ ମାଛ ନବୁନି? ପୁଅ ତୋ ନାଁ କ'ଣ? ତୋ ନାଁ କ'ଣ? ଗାଈ ଆଉଛନ୍ତି? ଚାଲେ ଚାଲେ ବାହାରେ। ଓକେ, ଟାଟା, ବାଏ।